सब जितने यहाँ सुशोभत हो सब में एक ही आत्मा देखकर मैं नमस्कार करता हूँ जिस काम के लिए आप यहाँ बता रहे हैं वो बहुत एक नेक काम है एक लहर है जो इनके मन में प्रेरणा आई और उन्होंने चंडीगढ़ में आकर भी कोशिश करी कोशिश कर रहे हैं कि यहाँ लोग जो हैं सोसाइटी है वो समझदार है कुछ धर्म को और मत को मजहब को समझती है मैं थोड़ा सा यहाँ पर व्याख्या करनी चाहता हूँ कि हम लोग धर्म को और मजहब को इकट्ठा कर देते हैं दोनों चीज़ें इकट्ठी नहीं होती धर्म जो है वो यूनिवर्सल टर्म है सब दुनिया में एक ही धर्म है मध्र जो है वो लाख हालात के मुताबिक लोगों की परिस्थिति इंटेलेक्चुअल लेवल के हिसाब से वहाँ के बिलीव्स जो होते हैं उनके हिसाब से उनको छत तक पहुँचाने के लिए उसी तरह का रास्ता अख्तियार किया जाता है जिससे वो आराम से अपने मंजिल मकसूद पर पहुंच सके। धर्म जो है ये बेसिक जरूरत है आदमी को सुख देने की सुख प्राप्त करने की जब तक आदमी में धर्म नहीं है वो कुछ भी नहीं है उसका जीवन फजूल है यहाँ वो आए थे गुजराल जी मेरे को बुला लिया मैंने एक बात कह दी गुजराम साहब जिस राज में धर्म ना हो वो राज चोरों का राज होया करता है कई हैरान हो गए क्योंकि पहली बार ये बात सुनी थी मैंने कहा धर्म और चीज़ है मत और चीज़ है संप्रदाय और चीज़ है उसको हम मजह बोलते हैं बगानी बोली है मजहब की हम मत कहते हैं हिंदू मत बुद्ध मत जैन मत जैन धर्म नहीं बोलते हम हिंदू धर्म नहीं बोलते हिंदू मत बोलते हैं इसी तरह से इस्लाम मत है वो मतलब कहते हैं अंग्रेज इसको रिलीजन कह देते हैं वो जो धर्म है वो तो सबका एक ही है वश है होना ही जरूरी है उसमें वो अछयाइये हैं वो गुण हैं जिनको प्राप्त करके समाज भी सुखी रहे देश भी सुखी रहे भाईचारा भी सुखी रहे आदमी खुद भी सुख महसूस करे जितने भी हुए हैं उन्होंने सारियों ने इस बात पर थाउट दिया है कि धर्म क्या हो सकता है गुरु साहब ने कहा कि सर्व धर्म में श्रेष्ठ धर्म हर को नाम जप निर्मल कर्म जब तक निर्मल कर्म नहीं आते उतनी देर तक धर्म जो है वो श्रेष्ठ नहीं हो सकता निर्मल कर्म में गुण है कुछ जो इंसान के अंदर प्रभु ने रखे हुए हैं गुण परमेश्वर की तरफ से है इसमें जो अवगुण है वो प्रकृति की तरफ से है दोनों का संघर्ष चलता है एक को असरी संप्रदा दैंतों की फौज के बोलते हैं दूसरे को देवताओं की फौज बोलते हैं उसको दैवी संप्रदा बोलते हैं इनका संघर्ष दिन रात हर आदमी के अंदर चल रहा है एक युद्ध है निरंतर गुरु दसवें पातशाह जी ने इस बात को देख कर ये बात कही कि खालसा सो जो करे नित जंग जो इंटरनल वार हर वक्त सोचता है कहें प्योर मैन रियलाइज पर्सन वो धर्म है धर्म में सबसे पहले दया आती है धर्म पैदा ही नहीं होता जब तक दया नहीं आती गुरु महाराज से पूछा गया कि धर्म कहाँ से आता है महाराज कहें दौल धर्म दया का पूत पहले दया आती है सब धर्मों में जब दया आ गई तो इंसानियत सारी एक हो गई को दया किस पर होगी फिर और दया की बड़ी बड़ी कहानियाँ आई हैं इस्लाम में एक ऐसी बात आती है कि काफिला जा रहा था हज के लिए जब साठ कोस पर रह गया तो एक उसमें औरत थी बहुत सूफी ख्याल की उसका नाम राबिया था राबिया जी ने जब सब चल गए उसने देखा कि एक कुतिया बच्चों के समेत कुएं गिर्द गिर्द घूम रही है पानी मिल नहीं रहा बच्चे प्यासे हैं तो उसके मन में दिया ही, उसने अपने कपड़े फाड़ कर रस्सी बनाई लेकिन वो पानी तक ना पहुंची उसने टोटल कपड़े फाड़ लिए जब फिर भी ना पहुंची तो अपने केस काट कर रस्सी बनाई और पानी से भिगो कर बाहर ला कर कहते हैं कि उस उसको पलाया चार बच्चे थे वो थी काम तो बड़ा छोटा है लेकिन जो दुनिया का मालिक है उसको ये भा जाता है वो ये बात नहीं देखता किसने कितनी तपस्या की है कितना दान किया है वो भावना को देखता है और ये राबिया जी के पास कोई कपड़ा नहीं था उसने रेत में थोड़ा गड्ढा खोवा खोदा उसमें बैठ गई ये हाजी लोग जब वहाँ गए तो मक्का नज़र ना आया उस वक्त इब्राहिम पैगंबर थे सब इकट्ठे होकर गए कि आज काबा नज़र क्यों नहीं आ रहा कहने लगे दुआ करते जब दुआ करी तो आवाज़ आई कि काबा राबिया जी को दर्शन देने गया यहाँ से साठ मील क्योंकि उसने ऐसा काम किया जिससे प्रभु खुश हो गया सो so, ये बेसिक चीज़ है धर्म की दूसरी होती है खमा तीरज होती है संतोष होता है कंटेंटमेंट फार गिवनेस वह गिवनेस वह करती है दूसरे को माफ़ कर देना खमा करनी ऐसी है बहुत कहानियाँ आती हैं हमारे है धर्म में जैसे पता चलता है कि कितना बड़ा जीवन जुम्मेवार जीवन होता है सबसे बड़ी चीज़ अहिंसा है पांच किस्म की हिंसा मानी जाती है पहली तो बॉडीली हिंसा है किसी को चोट मारनी जान से मार देना दूसरी बोल की हिंसा है किसी को कड़वा बोल बोल कर उसका दिल तोड़ देना तीसरी वह कर दिया है मन की हिंसा दूसरे का बुरा चित्त दे रहना गुरु महाराज ने इसे छुटकारा दिलाने के लिए हुक्म दिया कि जब तुम भजन पाठ कर लो उसके बाद सच्चे दिल से कहो नानक नाम चढ़ कला तेरे भाणे सरबत का भला जब तुसी किसी का बुरा ही नहीं सोचोगे तो आपका किसी के साथ विरोध भी नहीं पड़ेगा हिंसा नहीं होएगी मन से सब संसार का भला चाहो चौथी होया कर दिया बुद्धि की हिंसा बुद्धि से किसी को ऐसे जाल में फंसा देना कि उसका नुकसान कर देना पांचवी होया कर है अपनी शक्ति की जीव आत्मा की हिंसा वो होता है कि कोई तप कर लिया जप कर लिया दूसरे का नुकसान करने के लिए मंत्र वगैरह का आसरा लेकर नुकसान कर लिया ये पांच गर्म की जो हिंसा है बना हो करके हिंसा धर्म में आती है सत्य बोलना सोच, शील दया दान सेवा सर्वत का भला मानना ये एक जीवन है जो यूनिवर्सल जीवन है जब तक ये इंसानों में नहीं आता उतनी देर तक इंसान इंसान से मिल नहीं सकता दूसरा है कि भैर बाप में अभी इन्होंने एक पुस्तक है अंडरस्टैंडिंग जो है उसका नाम है मेरे पास है अभी मैं उसमें पहला ही शब्द पढ़ा उसमें लिखा था एंगर गुस्सा मत करो को, कोई भी धर्म दुनिया में ऐसा नहीं करता कि गुस्सा करो गुरु साहब ने तो ऐसा इतना वार्निंग दे दी कि किसी के नाल भी गुस्सा ना करो जो गुस्सा करता है क्रोध में आता है छोटे से छोटे आदमी को टच कर लो लेकिन जो क्रोध में आता है उसने अपने अंदर विस्फोट करके हजारों सेल बॉडी के डिस्ट्रॉय कर लिए उसकी बॉडी में ब्लैक एनर्जी उस वक्त बाहर निकल रही होती है तो उसके साथ हाथ मल मत मिलाओ नज़दीक ना जाओ उन्ह पास ना पिटिए जिन्ह अंतर क्रोध चंडाल इसी तरह से दूसरी बातें हैं बबा बैर ना करिए कहूँ घट घट अंतर बर्म समाहूँ किसे बैत बैर करोगे क्योंकि हरेक के अंदर एक परमेश्वर है गुरु नानक ने जो सिद्धांत दिया है सारे धर्मों को यूनिवर्सल है वो केवल पंजाब के लिए नहीं है लेकिन हमारी जो परिभाषा और अंडरस्टैंडिंग है वो हमने बहुत लिमिटेड कर ली मैं लॉस एंजल्स में गया वहाँ गुरुद्वारे की दीवार पर लिखा हुआ था एक ओंकार उसके ऊपर इंग्लिश में लिखा हुआ था गॉड इज़ वन सब्जेक्ट तो मेरा कोई और था क्योंकि वो सामने आ गई बात मैंने दो घंटे का टाइम था <coughs> मैंने कहा भाई मैं एक बात आपसे करनी चाहता हूँ कि आपने एक ओंकार और गॉड इज़ वन लिखा है वट इज़ दिस मीन मेरे को ये बताओ भाई कोई दूसरा है आई एम बन मेरे साथ का दुनिया में निकाल के दिखाओ कोई एक पशु ले लो एनिमल उसके साथ का निकाल के दिखाओ दूसरा एक बूटा ले लो फुल फूल का उसके साथ का दूसरा निकाल के दिखाओ यही तो उसकी बढ़तन है गॉड इज वन नहीं है इसका जो अर्थ गुरु साहब ने दिया है हमको वो है कि ओनली गॉड नन एल्थ इतें सिर्फ परमेश्वर है जो सिद्धांत गुरु नानक साहब ने यूनिवर्सल दिया है उन्होंने कहा कि यहाँ केवल परमेश्वर है ब्रह्म दीश बर्म ब्रह्म सुनिए एक एक बखानिय आत्म बसारा करण हारा प्रिना नहीं जानिए वो परमेश्वर ने अपनी मौज से ही संसार की रचना की है तो वो अपने आप ही एक्सपेंड होकर इतने रूप में हो गया पहले से हमारे शास्त्र इस बात को विचारते आए हैं छह शास्त्र हमारे बहुत बड़े हैं जिनके बहुत डीप गए हैं तो उनका मत था कि परमेश्वर है चेतन शक्ति है लेकिन उनके सामने एक प्रॉब्लम आ गया जबरदस्त वो यह था कि अगर चेतन है तो चेतन तो सचित आनंद और प्रेम होता है तो ये दुख कहाँ से आ गया नफरत कहाँ से आ गई एक दूसरे का गला काटने की बात कहाँ से आ गई तो उनको कहना पड़ा सांख्य शास्त्र को कि यहाँ एक और भी तत्व होना चाहिए वो प्रकृति है वो प्रकृति जो है जड़ रूप है वो अपने आप कुछ भी नहीं जब चेतन का उस पर पड़ता है तो उसमें हरकत आती है तीन चीज़ें आती हैं क्रियाशील हो जाती है एक उसमें नियम आ जाता है एक उसमें अवेयरनेस आ जाती है और उसमें दोष ये है कि उसमें अरबों चित्त हैं जब उन पर एक ही सत्ता का प्रभाव पड़ता है तो जितने चित्त थे हैं उनमें अहम भाव आ जाता है इसको गुरु महाराज ने हमें कहा सोच ये वरायटी है तो एक ही गुरु महाराज तक भी ये बात आई उनके साथ एक बहुत ही लंडन पर्सन उस वक्त योगी थे जिनको गोरखनाथ कहते हैं जब गुरु महाराज वहाँ जाकर ये बात कही कि यहाँ परमेश्वर के, के बगैर और कोई नहीं है तो उसने सुना थोड़ी देर से लेकिन सवाल किया कहने लगे ये नानक आपकी बात हम मानते हैं लेकिन हमारी बात का जवाब देना चाहिए वो ये है कि अगर ये किया है तो ये वर्ल्ड कहाँ से हो गई दुनिया क्यों कहने लग गए इसको और दुख कहाँ से आ गया छोटा सा सवाल था कित कित बिद जग उपजे पुरखा कित कित बिद दुख बिंस जाए तो गुरु महाराज ने इतना ही सूत्र में जवाब दिया कि हम्य बिच जग उपजय पुरखा जो समष्ट पर प्रभाव पड़ा चेतन का वो व्यस्त होकर जब अलहदा अलहदा हो गया तो हमय के प्रभाव में आकर उसने अपनी हस्ती कायम कर ली उससे इसको संसार कहना शुरू कर दिया और दुख जो है वो उस यूनिवर्सल ट्रुथ को भूलने पर दुख हो गया क्योंकि प्रभु जो है वो हर जगह हर था हर कोई जगह ऐसी नहीं जहाँ प्रभु नहीं है उसको याद रखना नाम कहलाता है उसको भूल जाना हमें कहलाता है दोनों का उसमें एक तलाफ़ है हमें नावे नाल विरोध है दो ये नशे हैं तो कहने लगे जो दुख संसार को आया है वो उस हस्ती को भूलने पर आया सो इसलिए जो गुरु नानक ने यूनिवर्सल संधान दिया है वो जो आज ये काम कर रहे हैं मैंने सुना है ये 500 साल पहले ही आवाज़ उठी और इसको गुरु दसवें पातशाह ने जिनके बारे में दूसरे मतों में बड़े गलत ख्याल चल रहे हैं कि वो लड़ाई करते थे तलवार चलाते थे तो गुरु महाराज ने ऐसा नहीं कहा उन्होंने कहा देरा मसीत सोई पूजा और नवाज़ हो ही सब एक भय अनेक को प्रभाव है देहरा और मस्जिद और मंदिर को कभी दो चीजों मत समझो जिस बात सनंद को गिराया जा रहा था तो उस वक्त तो फ़ौज के जो जरैल थे बंदा बहादुर के पास गए कहने लगे शहर तो हम गरा रहे हैं लेकिन मस्जिद के बारे में क्या है कहने लगे मस्जिद का पहरा मैं खोद दूंगा वहाँ जाकर मस्जिद मैं अपनी हाजिरी में नहीं तोड़ने दूंगा इतना जुद्ध होने पर भी मस्जिद का नहीं कुछ पकड़ा जिस वक्त शाहजहां ने हुक्म दिया कि करतारपुर को उजाड़ दो तो उस वक्त वजीर खान था उसने कहा कि हजूर उजाड़ता देते हैं पर एक बात का निर्णय करो कहते क्या कहने लगे करतारपुर में एक मस्जिद है कहने लगे जो मस्जिद है किसने बनाई है कहने लगे गुरु हरगोविंद साहब ने बनाई है इतनी ब्यूटीफुल बनाई है कि आप हुक्म दो कि उसको करा दिया जाओ कहने लगा कि जहाँ एक मस्जिद है उस शहर को मत कराओ वो यूनिवर्सल है हमें मस्जिद गुरुद्वारा मंदिर में कोई डिफरेंस नहीं है क्योंकि हमारे गुरु भाई कहते हैं देरा मसीब तो ही पूजा और नमाज है। पूजा तो नमाज पढ़ने के लिए देरे तो मस्जिद बनी है लेकिन एक बात हम कहते हैं कि बेशक नमाज पढ़ो बेशक पूजा करो लेकिन पहचानो किसकी पूजा हो रही है वो कहाँ है कहाँ से मिलेगा गुरु ने कहा कि उसको दूर मत देखो तुम्हारे अंदर है जिधर भी आप देखते हो उधर ही है, जय जय देखो तय हजूर दूर कदे ना जाई रबरिया सुरवत्र में मन तिसे त्याई ई तो ने ऊत नहीं बिछड़ा सुसंगी गनीय बिन जाए जो ने सो अल्प सुख बनी सो यूनिवर्सल मैसेज है इंसानियत को हम एक ही मानते तो मैंने उन अहले वाले लोगों को कहा कि देखो गुरु नानक का सिद्धांत था कि यहाँ परमेश्वर है एक क्योंकि गुरबाणी में बड़ा क्लियर कहा गया है वेदों में बहुत क्लियर कहा गया है कि परमेश्वर ने अपनी मर्जी से सृष्टि को पैदा किया उसने इस्लाम में भी ऐसा ही कहा गया है कि कुन के कहने से सारा आलम वफ़ा हो गया ईसाइत भी ऐसे ही मानती है तो गुरु महाराज भी मानते हैं कि किताब बसाओ एक बहुत तिशे हो लक्ष द्रे एक एक शब्द के साथ कहने से सारा संसार बन गया निरंकार आकार होंकार अपार सधाया निरंकार की एकंकार के रूप में सरगुण रूप में आया एकंकार वो शब्द धुन एकंकार तो शब्द देव शब्द की तुन उठी ओंकार आकार बनाया और उसका नाम ओंकार गुरु साहब ने एक ओंकार इकट्ठा कर दिया ताकि दो ना समझे जाएं क्योंकि इसमें कमजोरी आ जाती है सो so, जब हमारा सबका एक है एक ही जगह हमने जाना है ये जो लहदा लहदा मत चले ने गुरु महाराज ने कहा है कि न्यारे न्यारे देशन के पेश को प्रभाव है देवता देव जक्ष गंधर्व तुर्क हिंदू ये जितने दिशते हैं कि ये तुर्क है ये हिंदू है ये बोधी है कहते अहदा लहदा देशों का प्रभाव है ਲੇਕਨ ਇੱਕੋ ਹੀ ਸਰੀਰ ਹੈ ਪੰਜੇ ਤੱਤ ਸਭ ਨੂੰ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਇੱਕ ਹੈ ਖਾਨ ਇੱਕ ਹੈ ਰੇ ਇੱਕ ਹੈ ਬਾਨ ਖਾਕ ਬਾਤ ਆਤਿਸ਼ ਔਰ ਆਪ ਕੋ ਰੁਲਾਓ ਅੱਲਾਹ ਪੈ ਇੱਕ ਸੋਈ ਅੱਲਾਹ ਅੱਲਾਹ ਕਹ ਲਓ ਕਰੀਮ ਕਹ ਲਓ ਰਾਮ ਕਹ ਲਓ ਸਭ ਇੱਕ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਪਰਮਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਨੇ ਹੋ ਇਸ ਗੱਲ ਦੇ ਉੱਤੇ ਬਖਰੇ ਬਖਰੇ ਮਜ ਬਣਾਉਣੀਓ ਬਖਰੀ ਵਖਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਬਣਾਉਣੀਓ ਸਤ ਤੱਕ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚ ਸਕਦਾ ਜਦੋਂ ਸਤ ਤੱਕ ਆਦਮੀ ਪਹੁੰਚਦਾ ਉਹਦਾ ਜੀਵਨ ਬਦਲ ਜਾਂਦਾ ਉਹਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ 'ਚ ਫਰਕ ਆ ਜਾਂਦਾ ਗੁਰੂ ਦਸਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਬੜਾ ਭਾਰੀ ਕਰਮਨ ਹੋਇਆ ਹੋਇਆ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਰੰਗਦੇਵ ਦਾ ਕਿਉਂਕਿ ਪੋਲੀਟੀਕਲ ਰੀਜਨ ਸੀ ਉਸ ਵੇਲੇ ਬਹੁਤ ਭਿਆਨਕ ਜੰਦ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ 6 ਮਹੀਨੇ ਦਾ ਘੇਰਾ ਪਿਆ ਹੋਇਆ ਦੱਸਦੇ ਨੇ ਇਤਿਹਾਸ ਉਹਨਾਂ ਹੀ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਇੱਕ ਦਿਨ ਬੁਲਾ ਕੇ ਪੁੱਛਿਆ ਕਿ ਜੰਦ ਦਾ ਹਾਲ ਦੱਸੋ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਮਹਾਰਾਜ ਸੱਤ ਦੀ ਰਾਖੀ ਕਰਨ ਵਾਲੇ ਪੁਰਜਾ ਪੁਰਜਾ ਕੱਟ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਪਿੱਛੇ ਨਹੀਂ ਹਟ ਰਹੇ ਪਰ ਇੱਕ ਸਾਨੂੰ ਸ਼ਿਕਾਇਤ ਹੈ ਉਹ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਉਹ ਕੀ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਆਪਣੀ ਫੌਜ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸਾਧ ਹੈ ਕਨਈਏ ਨਾਮ ਦਾ ਉਹ ਪਾਣੀ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਿਲਾਉਂਦਾ ਇਸਲਾਮ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਪਿਲਾਉਂਦਾ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਉਸ ਨੂੰ ਬੁਲਾਓ ਬੁਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਭੇਜਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਉੱਥੇ ਤੇ ਉਸ ਵੇਲੇ ਪਾਣੀ ਪਿਲਾ ਰਿਹਾ ਉਸ ਜਰਨੈਲ ਨੂੰ ਮੁਗਲ ਖਾਨ ਨੂੰ ਰੋਪੜਦੇ ਨੂੰ ਜਿਨੇ ਅੱਜ ਵੀੜਾ ਚੁੱਕਿਆ ਸੀ ਕਿ ਜਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਨੂੰ ਸ਼ਹੀਦ ਕਰ ਦਾਂਗਾ ਜਾਂ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਕੇ ਲੈਵਾਂਗਾ ਜਾਂ ਮੈਂ ਖੁਦ ਮਰ ਜਾਂਗਾ ਉਸ ਨੂੰ ਕਨਈਏ ਨੇ ਦੇਖਿਆ ਰਾਤ ਦੇ 10 ਵਜੇ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਆਵਾਜ਼ ਆਈ ਉੱਥੇ ਹੀ ਰੁਕ ਗਿਆ ਰੁਕੇ ਜਾ ਕੇ ਉਹਦਾ ਸਿਰ ਚੱਕਿਆ ਆਪਣੇ ਪੱਟ ਤੇ ਰੱਖਿਆ ਦੰਦਲ ਖੋਲੀ ਪਾਣੀ ਪਾਇਆ ਹੌਸ਼ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ ਉਹ ਜਨੈਲ ਉਸਨੇ ਕਿਹਾ ਤੂੰ ਕੌਣ ਉਹ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਮੈਂ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਦਾ ਨਾਂ ਜੈ ਸਿੱਖ ਕੀ ਨਾਂ ਹੋਏ ਕਹਿੰਦੇ ਕਨਈਆ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਨਈਆ ਤੂੰ ਜਾਣਦਾ ਕਿ ਇਹਨੂੰ ਪਾਣੀ ਪਿਲਾ ਰਿਹਾ ਹੈ वो कह लगे मैं जानने की लड़ नहीं है मैं किन पुला क्योंकि मैं अच्छी तरह जानता मैं किनू पानी पिला ये यू कहा मैं जानने की लड़ नहीं कहन लगे कन्हैया मैं मुगल जनैल हाँ जिन्हें अज तह किया गुरु गोबिंद शहीद करके जड़ के लूंगा तो ते तेरा की विचार है थोड़े मन च नफरत नहीं कहता नहीं बसर गई सब तात पराई जबते सात हम पा, मोहे पाई ना को बैरी नहीं बेगाना सगल संघ हम को बने ਸਾਡਾ ਵੈਰ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿਸੇ ਨਾਲ ਵੀ ਸਾਡੇ ਲਈ ਕੋਈ ਬਗਾਨਾ ਨਹੀਂ ਜene ਤੇਰੇ ਗੁਰੂ ਦੇ ਖਿਆਲ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਸਾਡੇ ਗੁਰੂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸਿਖਾਇਆ ਵੀ ਇੱਥੇ ਕੋਈ ਵੈਰੀ ਨਹੀਂ ਹੈ ਸਭ ਆਪਣੇ ਮਿੱਤਰ ਨੇ ਕੋਈ ਦੂਸਰਾ ਸਭੇ ਸਾਡੀ ਬਾਲ ਸਦਾਇਨ ਕੋਈ ਨਾ ਦਸੇ ਬਹਾਰਾ ਜੀਓ ਜੋ ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਜੰਦ ਕਰਨਾ ਆਉਨੇ ਹੋ ਉਹਦਾ ਜਵਾਬ ਤੁਹਾਡੀ ਭਾਵਨਾ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਵੈਰ ਸਾਡਾ ਕਿਸੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਗੁਰੂ ਦਸਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਜਸਵਤ ਬੁਲਾਇਆ ਪੁੱਛਿਆ ਕਨਈਆ ਸ਼ਿਕਾਇਤ ਆ ਤੇਰੀ ਤੂੰ ਪਾਣੀ ਪਲਾਉਣੇ ਦੁਸ਼ਮਣਾਂ ਨੂੰ ਕਿਹਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਮੁਗਲਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ ਮਹਾਰਾਜ ਫਿਰ ਪਹਾੜੀ ਰਾਜਿਆਂ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ ਮਹਾਰਾਜ ਫਿਰ ਖਾਲਸਾ ਫੌਜਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ ਮਹਾਰਾਜ ਫਿਰ ਤੂੰ ਪਾਣੀ ਸਵੇਰ ਤੋਂ ਬੁਲਾਉਣ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ 11:00 ਵਜੇ ਰਾਤ ਦੇ ਹੁਣ ਤੈਨੂੰ ਕਿਹਨੂੰ ਬੁਲਾਉਣਾ ਹੈ ਕਹਿਣ ਲੱਗਿਆ ਮਹਾਰਾਜ ਜਦ ਮੇਰੀ ਅੱਖ ਬੰਦ ਸੀ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਿੰਨੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਸੀ ਜਦ ਤੈ ਮੇਰੇ ਅੱਖਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਗਿਆਨ ਦਾ ਸ਼ਰਮਾ ਪਾ ਲਿਆ ਗਿਆਨ ਅੰਜਰ ਗੁਰਦਿਆ ਅ ਗਿਆਨ ਅંધੇਰ ਬਨਾਸ਼ हर कृपा से संत भेटिया नानक मन प्रकाश अनेरे में मैनू ये लगते गैर पर जब त मेरी अख खोल दती बुरे दिखाए लोइना ईता है उत्ता है कटघट कट खट -कट, कट -कट, तू ही तू ही मोहन मैनू तो तेरे बगैर हूँ नजरे आने से हट गया दूधा दिसदा ही नहीं है इस सिद्धांत को गुरु महाराज ने स अपना के उस वेले जफी चलिया कह लगे घरे निहाल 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 अज तो बाद मैं कला पानी ना पिलाई मलम मेरे जख्म भी साफ करी तो पट्टिया भी बनी यह सिद्धांत है जो गुरु नानक साहब ने संसार में दिता जिस भी कोई मुल्क की हद नहीं है भारतवर्ष भी ओना ही प्यार है जिन्ना पाकिस्तान है जिन्ना सू अफगानिस्तान ईरान है सारी वर्ल्ड एक है सारी दुनिया ने गुरु महाराज ने कहा एको जोतों प्रकट प्रगटाया हो पार ब्रह्म के सगले ठाओ जित जित कर रखे तैसा ते नापे करावन जो प्रभाव है सो बसले आप हो यान लखे न जाए पार ब्रह्म जैसी मत दे तैसा प्रकार पार ब्रह्म करता अविनाश के वो आप एक अनेक तो होया एक मूर्त अनेक दर्शन कीन रूप अनेक खेल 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 अनंत को कौन कौ नानक जब खेल हो जाड़ा तब एक एकंकार तो सारा होंगे एक अंकार के समा जाने ਟੇਫੇਰ ਭਟਕਦੇ ਕਿਉਂ ਫਿਰਦੇ ਆਂ ਭਟਕਣ ਦੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਹਮੇ ਦੇ ਅਧੀਨ ਆਏ ਹੋਇਆ ਅਸੀਂ ਇੰਦੀ ਵਿਜੁਐਲਿਟੀ ਮੰਨ ਲਈ ਆਪਣੀ ਆਈਐਮਐਂਡਮਾਈ ਜੇ ਅਸੀਂ ਆਈਐਮਐਂਡਮਾਈ ਤੋਂ ਵੱਬ ਹੋ ਜਾਈਏ ਸਭੇ ਸਭਨ ਦੀ ਬਾਲਸਦਾਨ ਸਾਰੇ ਫਿਰ ਸਾੰਧੀ ਵਾਲ ਨੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਅਮਰੀਕਾ ਹੋਰ ਨਹੀਂ ਹੈ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਯੂਰਪ ਹੋਰ ਨਹੀਂ ਹੈ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਸਾਡੀ ਹੋਈ ਹੈ ਸਾਰੀ ਹਿਮੈਨਿਟੀ ਹੈ ਹਿਮੈਨਿਟੀ ਕਿੱਥੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੇ ਨਾਲ सो सिद्धांत तो बहुत बड़े बड़े दते गए लेकिन यह पूरे क्यों नहीं होंगे असी क्यों नहीं समझ की प्रॉब्लम है सू गल सही समझ नहीं आती कृष्ण महाराज कहें दसवें इत्यास हे अर्जुन देख मैं हाथियों केरावती हे बंद मैं ब्यास जी मुनिया के अंदर सार्याद की उन्हें गिनती करी पंछियों के मैं हंसा ਹਰ ਚੀਜ਼ ਦੇ ਗਿਣਤੇ ਕਰਨ ਲੱਗੇ ਮੈਂ ਹਰ ਥਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਆ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਤਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਤੂੰ ਕਿਤੇ ਵੀ ਮੇਰਾ ਰੂਪ ਧਾਰ ਕੇ ਮੇਰਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ ਧਿਆਨ ਕਰ ਸਕਦਾ ਇਹ ਮੈਂ ਹੀ ਆ ساری ਸ੍ਰਿਸ਼ਟੀ ਦੇ ਅੰਦਰ ਆਪੇ ਆਪਣੀ ਮਾਇਆ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਚਮਤਕਾਰ ਕਰ ਰਿਹਾ ਇਹ ਦੇ ਉੱਲੇ ਹੋਏ ਹੋਏ ਸੰਸਾਰ ਨੂੰ ਭੁੱਲ ਭੁਲਾ ਦਿੱਤਾ ਤੇ ਸੰਸਾਰ ਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਕਿਹਾ ਹੋਂਮੇ ਕਰਕੇ ਆਦਮੀ ਦੀ ਇੰਡੀਵਿਜੁਅਲਿਟੀ ਜਿੰਨੀ ਦਾ ਰਕਾਇਮ ਹੈ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਆਈਆਂ ਨੂੰ ਸਮਝਦਾ ਮਤਬ ਤਾਂ ਕਿੱਥੇ ਰਹਿ ਗਈ ਹੈ ਕਰ ਇਹ ਤਾਂ ਗੱਲ ਬਹੁਤ ਉੱਚੀ ਚੱਲੀ ਗਈ ਜਦੋਂ ਇਹ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸਹੀ ਮੰਨੇ ਜੋ ਸਮਝ ਲਏਗਾ ਕਿ ਮੈਂ ਆਤਮਾ ਮੈਂ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਪਰਮੇਸ਼ਰ ਹੈ ਇੱਥੇ ਉਸ ਵੇਲੇ ਕੀ ਹੋਏਗਾ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਆਦੇਸ਼ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਸਾਰੇ ਦਾ ਸਾਰਾ ਆਪਣੇ ਆਪ ਹੀ ਮੁਕੰਮਲ ਹੋ ਜਾਏਗਾ ਲੇਕਿਨ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਿਧਾਂਤ ਹੈ ਇਹ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਚੀਜ਼ ਅੰਨਿਆਂ ਦੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਆ ਗਈ ਉਹ ਅੰਨੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਆਪਸ ਵਿੱਚ ਲੜੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੈਂ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਸੀ ਇੱਕ ਥਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਸੁਣਨ ਚੱਲਿਆ ਗਿਆ ਉੱਥੇ ਸੰਤ ਹੁੰਦੇ ਸੰਤ ਗਿਰ ਉਹਨੇ ਕਹਿਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤਮਾਸ਼ਾ ਦਿਖਾਵਾਂ ਤਿੰਨੇ ਬਲਾਈਂਡ ਸੀਗੇ ਜੋੜੀ ਵਜਾਉਣ ਵਾਲਾ ਦੋ ਬਾਜੇ ਵਜਾਉਣਾ ਉਹ ਵਿਚਾਲੇ ਦੀ ਹੋ ਕੇ ਇੱਕ ਟਪੇੜ ਇਧਰ ਮਾਰੀ ਇਧਰ ਮਾਰੀ ਉਹ ਧੋਏ ਜਿਹੜਾ ਸੀ ਉਹਨੇ ਕਹੇ ਵਿਚਾਲੇ ਨੇ ਮਾਰੀਏ ਸਾਡੇ ਉਹ ਉੱਠ ਕੇ ਲੜ ਪਏ ਤਿੰਨੇ ਲੜ ਪਿਆ ਉਸ ਵਿੱਚ ਬੜਾ ਹਾਸਾ ਪਿਆ ਲੋਕਾਂ ਨੇ ਹਟਾਏ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਵੀ ਆਹੀ ਹਾਲ ਸਾਡਾ ਹੋਇਆ ਹੈ सानू साडे कोल है नहीं अग्ञान नेत्र अन्ने ने अन्ने करके सूँ पता नहीं लग रहा कुछ भी असं थोड़े थोड़े थां ते था अपने आप में लिमिट किया होया थोड़े थोड़े -था थावे भी मैं हिंदू हाँ मैं मुसलमान हाँ मैं सिख हाँ गुरु गुरु न गुरु दशमेष पिता ने कहा कि तुम्हें खालसा खालसा कौन है वह केंद्र आत्म रस जहाँ सो है खालसदेव जिसने आत्मा सब पछाण लिया जिसने एको पर्व सारी हमेनिटी सारी लाइफ दरख्तों पौद्या पत्तिया जानवर पाणियों सौ अंतर सौ बहार अनंत घट घट व्यापरिया भगवंत तारण माए आकाश प्याल सर्व लोग पूरन पृपाल बन तिन पर्वत है पार ब्रह्म जैसी आग्ञा तैसा पौन पानी बेहें ते से भिन्ना ही था ਉਹ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਜਿਸ ਨੇ ਪਰਮ ਨੂੰ ਪਛਾਣ ਲਿਆ ਕਿਉਂਕਿ ਸਤ ਹੈ ਸਤ ਤੱਕ ਅਸੀਂ ਪਹੁੰਚਣਾ ਸਾਡਾ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਮਾਜਬ ਕਹਿੰਦੇ ਆ ਮਤ ਕਹਿੰਦੇ ਆ ਉਹਦਾ ਉਦੇਸ਼ ਹੋਇਆ ਕਰਦਾ ਇਹ ਨਹੀਂ ਵੀ ਆਪਸ ਵਿੱਚ ਲੜਨਾ ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਆਦਮੀ ਦੇ ਅੰਦਰ ਹਉਮੈ ਕਾਇਮ ਹੈ ਮੈਂ ਭਾਵਤ ਹੈ ਮੈਂ ਉਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਉਹਨੇ ਜੰਮਦੇ ਮਰਦੇ ਰਹਿਣਾ ਕਿਉਂਕਿ ਕਰਮ ਨੇ ਉਹਦਾ ਖੜਾ ਨਹੀਂ ਛੱਡਣਾ ਨਿਸ਼ਕਾਮ ਕਰਮ ਉਹ ਕਰ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਕਿਉਂਕਿ ਮੈਨ ਲੱਗੀ ਹੋਈ ਜਾਦਾ ਇਹਨੂੰ ਆਪਣਾ ਗਿਆਨ ਹੋ ਜਾਏਗਾ ਕਿ ਮੈਂ ਤਾਂ ਹਾਏ ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਹੀਂ ਪ੍ਰਭ ਸਭ ਕੁਝ ਤੇਰਾ ਇਹ ਗੈ ਨਿਰਗੁਣ ਹੋ ਗਏ ਸਰਗੁਣ ਕੇਲ ਕਰ ਤਵੇ ਸੁਆਮੀ ਮੇਰਾ ਸੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਜੋ ਅਟੈਂਟ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਡਾਕਟਰ ਗਨ ਸਿੰਘ ਜੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਸਤਿਕਾਰ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਿਉਂਕਿ ਬੜੀ ਪ੍ਰਾਣੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਖਾਨਦਾਨ ਦਾ ਲਗਾਓ ਉਹ ਸਿੱਖ ਰਾਜ ਨਾਲ ਜਰ ਰਿਹਾਦਾ ਬੜੀਆਂ ਭਾਰੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਔਰ ਬਹੁਤ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਾਜ ਕਰਿਆ ਉਸ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਮਨ ਵਿੱਚ ਆਈ ਤਾਂ ਮੈਂ ਅਰਦਾਸ ਕਰਨਾ ਪਰਮੇਸ਼ਰ ਦੇ ਅੱਗੇ ਕਿ ਹੈ ਪ੍ਰਭੂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਾਮਯਾਬ ਕਰਾ ਇਹ ਬਕਵਤੀ ਆਵਾਜ਼ ਆਜ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਮੰਨ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਮੈਂ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਮਿਆ ਪਰ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਸਾਰੇ ਗੁਰਦੁਆਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਿਆ ਸਤ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬਹੁਤ ਘੱਟ ਆ ਰਹੀ ਹੈ ਲੜਾਈ ਝਗੜੇ ਰਸਵਾਗ ਹੋਰੇ ਗੱਲਾਂ ਰੋਲੇ ਪਏ ਪਏ ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਨਹੀਂ ਮੰਨੇ ਮੈਂ ਸਤ ਦੀ ਗੱਲ ਕਹਿ ਕੇ ਆਇਆ ਮੇਰੇ 15 17 ਲੈਕਚਰ 17 ਦੀਵਾਨ 2.5 ਘੰਟੇ ਦੇ ਸਨੀਵਿਲਾ ਟੈਂਪਲ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗੇ ਉਹ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਹਾਲ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਿਰਾਏ ਤੇ ਦਿੱਤਾ ਮੰਦਰ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਉਹ ਜਦੋਂ ਦੂਸਰੇ ਦਿਨ ਹੈੱਡ ਪੁਜਾਰੀ ਦੀਵਾਨ ਸੁਣ ਰਿਹਾ ਸੀ ਉਹਨੇ ਜਾ ਕੇ ਕਮੇਟੀ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਿ ਆਪਾਂ ਜਿਹੜੀ ਇੱਥੇ ਦੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੇ ਮੰਦਰ ਦੇ ਉਹ ਸਾਰੇ ਡਿਸਕੰਟੀਨਿਊ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਸਾਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਦੀਵਾਨ ਸੁਣੀਏ ਉਹ ਸਾਰੇ ਹਿੰਦੂ ਕਮਿਊਨਿਟੀ ਨੇ ਨਕਾਇਦਾ ਵੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਕੁਝ ਸੁਣਨਾ ਹੈ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦੀਵਾਨਾ ਚ ਜਾਓ। ਉੱਥੇ ਆ ਕੇ ਬੈਠਦੇ ਸੀ ਬੈਠਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲੰਗਰ ਦਾ ਕੰਮ ਸਾਬ ਲਿਆ। ਜਿੰਨੇ ਪਲੇਟਾਂ ਵਗੈਰਾ ਹੁੰਦੀਆਂ ਗਾਰਬੇਜ ਵਗੈਰਾ ਹੁੰਦਾ ਸਾਰੇ ਚੱਕਦੇ ਸਫਾਈ ਕਰਦੇ ਸਾਡੇ ਆਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਤਾਂ ਚਾਦਰਾਂ ਵਿਛਾ ਲਿਆ। ਅਖੀਰ ਇਹ ਹੋਇਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹ ਸਾਡੇ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਿ ਅਸੀਂ ਕਰਾਇਆ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਲੈਣਾ। ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਉਹ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿੱਤੀਆਂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਆਚਾਰੀਆਂ ਨਹੀਂ ਸਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਤੇ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਾਰੀ ਰਾਏ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਦ ਵੀ ਇੱਥੇ ਆਓ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਹਾਲ ਫਰੀ ਮਿਲੇਗਾ ਤੇ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਤੁਸੀਂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦਾ ਮੈਸੇਜ ਦਿਓ ਬਹੁਤ ਗੱਤਫਹਿਮੀਆਂ ਪਈਆਂ ਹੋਈਆਂ ਹੈ ਇਹ ਅਸੀਂ ਦੂਰ ਕਰਨ ਦਾ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਆ ਅਸੀਂ ਕਰਦੇ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਗੱਲ ਨੂੰ ਉਲਝਾਉਂਦੇ ਤੁਰੇ ਜਾਂਦੇ ਠੀਕ ਹੈ ਇੱਕ ਕਿਰਨ ਚਾਨਣ ਦੀ ਉੱਠੀ ਹੈ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ लेकिन इन्होंने वास्ते जो गुरु ग्रंथ साहब है वो बाणी है यूनीवर्सल मैसेज वो सैक्शनल नहीं है वो कोई गल सैक्शनल है ही नहीं कोई कट के मैंने दिखा दो भी आह गल सैक्शनल लिखी सो यूनीवरसल मटीरियल सारा तैयार पे वेदाज सारा तैयार पिया गीता सारा तैयार पे कुरान शरीफ सारा वही बाइबल में भी जितने सिद्धांत है उतें यही चीज़ है महात्मा बुद्ध ने भी इत पहुँच के दम लिया सारे धर्म जद एक मंजिल तम पहुँचते हैं ਫਿਰ ਪਹਿਲਾ ਇਹ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਮੇਰੇ ਤੱਕ ਬੇਅੰਤ ਡੰਡੀਆਂ ਤੇ ਸੜਕਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਕੋਈ ਈਸਟ ਵੱਲੋਂ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕੋਈ ਵੈਸਟ ਵੱਲੋਂ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕੋਈ ਇਧਰੋਂ ਪਹਾੜ ਤੋਂ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕੋਈ ਥੱਲੇੋਂ ਦਰਿਆਗੋਸਤਾਨ ਤੋਂ ਚਲਦੀ ਹੈ ਕੋਈ ਸਮੁੰਦਰ પારੋਂ ਆਉਂਦੀ ਹੈ ਇਹ ਸਾਰੇ ਦੇ ਸਾਰੇ ਮੇਰੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਣ ਦੇ ਯਤਨ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਪਹੁੰਚ ਜਾਂਦੇ ਨੇ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਤਰੀਕਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਗੱਲ ਵੱਖਰੀ ਹੈ ਕਿ ਕੋਈ ਤਰੀਕਾ ਥੋੜਾ ਔਖਾ ਹੈ ਕੋਈ ਸੌਖਾ ਹੈ ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਹੱਥ ਥੱਕ ਬਧਾਈ ਦਿੰਨਾ ਤੇ ਆਪ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦਾ ਕਿ ਇਸ ਖਿਆਲ ਨੂੰ ਤੁਸੀਂ یونیਵਰਸਲ ਥਾਟ ਨੂੰ ਅਪਣਾਓ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੱਤੇ-ਬੱਦ ਸਹਾਇਕ ਦੇਵੋ ਇੰਨਾ ਹੀ ਕਹ ਕੇ ਮੈਂ ਸਮਾਪਤ ਕਰਦਾ ਨਮਸਕਾਰ ਸਾਰੇ